एक है, संत मिले फल चार, सदगुरु मिले फल अनंत है, कहे कबीर विचार। सदगुरु की महिमा अनंत है, अनंत किया उपकार। अनंत नेत्र उघाडिया रे, अनंत दिखावणहार। एनोर गुरु लंग दौड चालरी छ। हाव। संजू महाराज। हाव। विठ्ठलेर बिन बाईर बी गुरु लंग दौड चालरी छ। हाव। अब बाई केरी छ। हा। ओ केरो छ 24 गुरु, विठ्ठल केरो छ आठ गुरु। हाव। अब दोई खरे गुरु लंग पोचेज कोनी छ। हा, हा। जीवेरो गुरु जीवे कान बेटो छ रे, ओन वळखले। रात दन मातार गटे मा फरच रे, ओन। हो, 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 हो। कोन काई? जीवेरो गुरु जीवे कन बेटो छ। हाव। ये बोलरे छ केर भरोसे? हाव। केर भरोसे बुद्धि चालरी छ? हा। केर भरोसे दिमाग चालरो छ? हाव। केर भरोसे मुंडो बोलरो छ? केर भरोसे आंकी देखरी छ? वा, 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 वा। कोनी काई? हाव। ई एनोन समजरो कोनी, ये भारेर वतारे, भारेर। हाव। भारेर भरोसे छ काई? हा, हा। जीवेरो गुरु जीवे कान बेटो रे, ओन वळखले। हा, हा। रात दन मातार गटे मा फरच रे, ओन वळखले। वा, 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 एक नंबर। रात दन मातार गटे मा फरच रे, ओन जपाले। ओ, पहिलो गुरु पिता तारो, दुसरो गुरु माता भाई। वा, वा। अबाल केलागो नी विठ्ठल। हाव। कोनी काई? हा। ऊ वात म कोनी केवाळो। हाव। विठ्ठल क्यो जे वात म कोनी कू। हा। पहिलो गुरु पिता तारो, दुसरो गुरु माता भाई। वा, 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 वा। 9 महिना पोसी तोन पेटे रे बाई। हा, हा, हा। उपकार ओनोरो माता भुले छ रे, ओन वळखले। हा, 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 ए रात दन मातार गटे मा फरच रे, ओन जपाले। हो, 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 हो। पाच तत्वेर केलागे। हा। पाच तत्व कते दिलाय विठ्ठल महाराज केलागे। हाव। कोनी काई? हाव नी। पच याडीर कतरा न बापेर कतरा? हाव। कोनी काई? हाव। कतरा कतरा छ तो 3.5, 3.5। वा, वा, वा। कोनी काई? हा। पच याडीर 3.5 कुणसे छ, बापेर 3.5 कुणसे छ? हा। ये भी वो मुनांग बतायच वाळे छ। हाव। कोनी काई? पहिलो गुरु पिता तारो, दुसरो गुरु माता भाई। हाव। 9 महिना पोसी छ तोन पेटे माई। वा, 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 वा। उपकार ओनोरो मत भुलेस। हाव। उपकार ओनोरो माता भुलेस रे। ओन वळखले। हा। रात दन मातार गटे मा फरच रे, ओन जपाले। हो, तिसरो गुरु तारी दायण बाई। वा, वा। चौथो गुरु ब्राह्मण रे ध्याने बाई। बोल, बोल, बोल। देहेरो तोन नाम दिनो छ रे, ओन वळखले। हा, हा। मातार गटे मा फरच रे, ओन वळखले। हो, हो, हो। कोनी काई? तिसरो गुरु तार दायण बाई। हाव। दायण बाई काई किदी? हमारे नऊ द्वार उघडे किदी, नऊ द्वार। नऊ द्वार खुले किदी। पण 10वो द्वार दायणेती खुलो वेव कोनी। कोनी काई? 10वो द्वार दायणेती खुलो वेव कोनी। 10वो द्वार खोलेर जर वे तो सद्गुरु लागच। तिसरी गुरु दायण, चौथो गुरु बामण। पच ऊ काई हमारे देहेन, प्रत्येकेर देहेन एक नाम छ। अब तार देहेन जसो हीरा छ, मामार देहेन संजू छ, एर देहेन रोहिदास छ, वसो देहेन नाम दिनो, ई नाम देवाळो, ई सुद्धा एक बामण गुरु छ। कोनी काई? करतानी संत महात्मा के दिने, देहेन ऊ तो नाम दिनो छ रे, ओन वळखले। आहा, रात दन मातार गटे मा फरच रे, ओन वळखले। गुरु मंत्र देन कानेम फूक मारे। कोनी काई? ये छेई गुरु देहेर जाणे सरे, येन वळखले। मस्त, मस्त, वा। रात दन माळा तार घटेमा परत। हो, हो, हो। कोनी काई? पाचवो गुरु नावी कर लट्टारो संस्कार। जीवनेर माई 16 संस्कार छ। हाव। पाचवो गुरु नावी कर लट्टारो संस्कार। वा, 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 वा। सावो गुरु मंत्र देन कानेम फूक मार। हा। पण ये छेई गुरु तार देहेर जाणे छ। वा रे वा। ये छेई गुरु हाव। देहेर छ, आत्मारे छेनी। हा। आत्मारो गुरु येती बी वेगळो छ। वा, वा, वा। देह के गुरु सु मुक्ति रे, सुन देह की होय। हाव। और आत्मा की सुख राम के, वा, वा। सतगुरु के संग होय। हा। पछ आत्मार मुक्ति करेर छ, ओर सारू दसो द्वार खोलेर छ। हाव। पछ वो गुरु कत छ? हा। आपणेच कन बेटो छ। हा। कोनी काई? वा, वा। सातवो सतगुरु जीवेरो छ भाई। वा, वा। उभार छेनी बेटो तारे आत्मारे ठाई। गुरु पदम सिंह खाने माने ले सरे। ये गुरुन वळखो कुण? हा। हीरा महाराज, ये गुरुन कुण वळखो? हा। कोनी काई? हा। ए गुरुन ज्ञानेश्वर महाराज वळखो। वा, वा, वा। जो निर्गुण निराभास जेथून उद्भवला शब्द ब्रह्मास। हा वा। आदि नारायण म्हणती त्यास तो सर्वाचा आदि गुरु। वा रे वा। कोनी काई? हा वा। कोनी काई? हा। जो निर्गुण निराभास जेथून उद्भवला शब्द ब्रह्मास। हा, हा। जो याडीरे गर्भेर माई। वा। ई श्वास दिनो, हा वा। श्वासेर माई सोम दिनो, सोम म्हणजे शब्द ब्रह्म दिनो। वा, वा। ऊ खरो गुरु। हा। का बारेर माळा दिनो, अन तू माळार जप कर, हा। अन नामेर जप कर, बारेर नाम दिनो, ऊ गुरु खरो की माईरो गुरु खरो? माईरो। ये श्वास कोई दिनोच काई? आहा। जन्मेन आयच, प्रत्येक श्वास लेताने आयच। हाव। पछ कतेती आयच? याडीर गर्भे माईती। वा, वा, वा। पण दिनो कुण? ऊ गुरु खरो। हा, हा, हा। पण श्वासेर माई नाम दिनो सोहम, सोहम। हाव। कोनी काई? हाव। करतानी, हा। रात दन तार गटेर माई जो माळा फररी छ, हाव। ऊ याडीर गर्भेर माई जो तोन गुरु दिनो छ। वा, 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 वा। कोनी काई? हाव रे। गुरुदेव पकडो मारो हात, आये जायेरी वता दिनो वाट गुरुदेवा, गुरुदेवा पकडो मारो हात, आये जायेरी वता दिनो वाट। वा, वा। सतगुरु पकडो मारो हात, आये जायेरी वता दिनो वाट। गुरुदेव पकडो मारो हात, आये जायेरी वता दिनो वाट। हो, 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 हो। गुरुदेव पकडो मारो हात, आये जायेरी वता दिनो वाट। कोनी काई? हाव। पछ कतेती आयेर अन कतेती जायेर, जीव कतेती आयच अन जीव आप कत जायेवाळो छ। हाव। ई वाट बता दिनो। हा, हा। हात पकडतानी। हाव। सतगुरु पकडो मारो हात, आये जायेरी वता दिनो वाट। गुरुदेवा पकडो मारो हात। वा, वा। आये जायेरी वता दिनो वाट। ओ, प्राणेती अपानेन लोटो। वा, वा, हा, हा। गुरुदेव छ रे मारो मोठो। बोल, बोल। अवघड पछी मेरो घा। आये जायेरी वता दिनो वाट। गुरुदेव पकडो मारो हात, आये जायेरी वता दिनो वाट। हो, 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 हो। संजू महाराज। हाव। दूध लेताणीन गाम गली गली फरच। हाव। दूध घ्या, घी घ्या, हा। तूप घ्या। हाव। कोनी काई? हाव नी। दारू वाळो। हा। माते प लेन हिंडच काई? कोनी, कोनी। कोनी काई? हा। जास्ती गिराईक कच। हा। तरी गिराईक वन धुंटो जावच। हावनी। ई दकान कच कच। हाव। कोनी काई? वा, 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 वा। जगेर माई असो वेगो छ। हावनी। असले मुंडांग नकल फीको। अनुभवे मला पाणी। देखे तारू सता करू करो पाको। थोडो कोनी मळो या सोबो। हो, हो, हो। असले मुंडांग नकल फीको। अनुभवे लातानी देखो। वा, वा, वा। देखे सारू करो सतगुरु पको। हा वा। फेर कोनी मळेवाळो। असो मोको। कोनी काई? हा वा। ई असो जीवनेरो मोको फेर मळेवाळो कोनी। कोनी, कोनी। नकलेर माई झुको मत। हा वा। कोनी काई? असल म्हणजे काईच। हा वा। असल म्हणजे ईच। वा। कोनी काई? हा वा। एर माई बेटो जे आत्मा छ। हा वा। हम ओर बदलेर माई ओर जीवेरी ओर दया जाणरे कोनी। वा, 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 वा। कोनी काई? हा वा। हम नकलेर माई झुकरे छा। हा। नकल घणी जगेर माई चालरी छ। हा वा। संत केदिन, असल चलेगी देसे मरे, नकल आवगी टेसे म। हा वा। कोनी काई? हा वा नी। करतानीन। हा। संत महात्मा केदिने। वा, वा। सदगुरु पकडो मारो हा। आए जारी वता दिनो। वा, वा। सतगुरु पकडो मारो हा। वा रे वा। आए जारी वता दिनो वा। पूर्वेती पश्चिमेन ले जारो। 21 स्वर्गेर ऊपर चढारो। बोल, बोल, बोल। होत छ रे सिरसाट गोलाट। आए जारी वता दिनो वा। हा, हा। सतगुरु पकडो मारो हा। वा, वा। आए जारी वता दिनो वा। हो, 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 हो। 21 स्वर्गेर ऊपर ले जारो। हा। पूर्वेती पश्चिमेर घाट चढारो, 21 स्वर्गेर ऊपर ले जारो। हा। 21 स्वर्गेर ऊपर काईच सिरसाट गोलाट छ। वा रे वा। कोनी काई? हा वा। ओर ऊपर काईच सिरसाट गोलाट। करतानी संत महात्मा केदिने। हा। होत छ रे सिरसाट गोलाट। आए। हा, गुरुदेव पकड मारो हा। वा, वा। आए जायली वता दिनो वा। त्रिकूट ऊपर ले जान। वा भाई वा। त्रिवेणीरो स्नान करान। बोल, बोल, बोल। होत वाजा वाज रे अपार। सतगुरु वता दिनो वा। सतगुरु पकड मारो हा। वा, वा। आए जाई वता दिनो वा। हो, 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 हो। त्रिवेणी संगमेर माई आंगोळी करा दिनो। हा वा। केन? हा। लोक तीर्थेन जावचे, शरीरेन आंगोळी करातानी आवचे। वा, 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 वा। उ तीर्थ असोच वत आत्माई आंगोळी वच। हा वा। आणि मन निर्मळ वेजावच। वा रे वा। वो मन निर्मळ होत है जहाँ त्रिकुटी घाट। हा वा। अखंड ज्योत लागी रहे, सहज खुले कपाट। वा रे वा। पण मुंडांगेर कपाट खुल जावच। हा वा। कोनी काई? हा। सतगुरु पकड मारो। आए जाई वता दिनो वा। हा, हा। सतगुरु पकड मारो हा। वा रे वा। आए जाई वता दिनो वा। अहो, भरवर गुफारे माईन ले जारो। वा, वा। सहस्रदळ कमळ बतारो। हा, हा, हा। ओत लाल गुलाल वडया पाड्या जारी वता दिनो वा। हा, हा। आए जारी वता दिनो वा। सतगुरु वता दिनो वा। हो, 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 हो। त्रिकुटेर ऊपर लेगो भ्रमर गुफार माई। भ्रमर गुफार माईन कपाट खोलो भ्रमर गुफारी। हा। ओरे ऊपर, हा। सहस्रदळ, सहस्रदळेरो कमळ खोलो। वा, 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 वा। कोनी काई? हा, वा। वो तो लाल गुलाल वड अफाट। हा। करतानी संत महात्मा केदिने, हा, वा। सतगुरु पकड मारो हात। अरे दायरी बता दिनो वा। वा, वा। सतगुरु पकड मारो हात। अरे दायरी बता दिनो वा। अनंत पाखळीरो कमळ छ रे। वा, वा। ऊच महाकाळरो घर। हा, हा, हा। कोनी काई? हा बा। महाकाळन मार दिनो चाट, आये जाय। बता दिनो वा। हा, हा। सतगुरु पकड मारो हात। वा रे वा। आये जाय बता दिनो वा। हो, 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 हो। सहस्रदळ कमळेर ऊपर अनंत पाखळीरो कमळ छ। हा बा। ओरे माई पारब्रह्म महाकाळ बेटो छ। अरे वा। सद्गुरु सुद्धा ओन सुद्धा चाट मारताणीन ओन जिगताणीन, हा बा। ऊपर दसो द्वार खोलताणीन, वा, वा, वा। जीवेन ओर ऊपर पार कररो छ। हा बा। कोनी काई? हा। दसवे द्वारेरो खुलगो ताळो। वा, वा। पडो वजाळो। हा, हा, हा। पहिले संचित कर्म बळो। वा, वा, जन्म वा। मरण आवागमन टळो। हा, हा, हा। कोनी काई? ओत वाजा वाज रे अपार। बाई बता दिनो वा। हा, हा, गुरुदेवा। पकड मारो हात। वा रे वा। आये दायरी बता दिनो वा। दसवे द्वारे ऊपर। वा भाई वा। अमर पुरुष बेटो छ हरिहर। हा, हा, हा। कोनी काई? हा बा। दर्शन वेरो जागाय। दायरी बता दिनो वा। वा, वा। सतगुरु पकड मारो हात। वा रे वा। आये दायरी बता दिनो वा। हो, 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 हो। तो भरपूर काही विषय वेगे। पाच तत्व, 25 प्रकृती, वा, वा, वा। ओम, सोम, श्वास। हा बा। पण हे चालरे छ केर भरोशे प महाराज? हा बा। कोनी काई? हा नी। हे चालरे छ केर भरोशे प? हा। ओन केदिने। वा, वा। संत महात्मा ओन केदिने। हा बा। तारे जीवनेरो तूच शिल्पकार, रंग रूप छेनी तोन छेनी आकार। वा, वा। ए रंग रूप छेनी ओन छेनी आकार। हो, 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 हो। तुझ्या जीवनाचा तू शिल्पकार आहे। हा बा। तारे जीवनेरो तूची शिल्पकार। केन केरे छ? हा बा। ए जीवेन। वा रे वा। रंग रूप छेनी तोन। हा। कोनी काई? हा बा। पछ संत महात्मा केदिने की श्वासेर भरोशे प शरीर चालरो। हा बा रे। नाडीर भरोशे प शरीर चालरो। वा, वा, वा। कोनी काई? ओन केरे छ। तारे बिना अनुहत वाजा वाजेनी। हा, हा। तारे बिना ओम सोम श्वास चालेनी। बोल, बोल। तारे बिना चालेनी 17 वीरी धार, रंग रूप छेनी ओन छेनी आकार। हा, हा। रंग रूप छेनी ओन छेनी आकार। हो, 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 हो। ओन केदिने। हा। तारे बिना अनुहत वाजा वाजेनी। वा रे वा। तारे बिना ओम सोम श्वास चालेनी। चालेनी। एर माईती जीव निकळगो पण श्वास चालच काई? हा, हा। कोनी काई? हा, बोली। एर माई 17वी चालच काई? हा। जो पडजीभ छ, हा, बा। आपण जे खावचा, हा, बोली। जेर कंती काई बनच? हा। काई बनच? लाळ बनच, लाळ। हा, बा। लाळे कंती रस बनच। वा, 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 वा। अन रसे कंती रक्त बनच। हा, बा। कोनी काई? हा, बा। भगवान दयाळू तोन हाक मारू छू रे बाप। जेवण वेगो बा। मारो सेवालाल राजी और जगेरो बासी। जय सेवालाल, जय सेवालाल। चालो। कोण चाव? हा, कांताबाई।